अरे यार, कइसे नइ आथे अब तक ले? अरे बाप, आवत हे, आवत हे, आवत हे, आवत हे। अब मैं अपन दुकान खोलथंव। हे भगवान, लगथे कोनो बच्चा के एक्सीडेंट हो गे हे। अच्छा, तैं हस कमीना कुत्ता। हव जानेमन, मैं। ओ जाने बाहर जानेमन, तोर प्यार में जलत हे मोर तन बदन। एक बार तैं मोर बन के देख, तोर कदम में झुका दूहूं पूरा चमन। अबे टिंगू, तैं तो अइसे बोलत हस कि जइसे पूरा देश तोर बाप के हे। हाँ, मोर बाप के हे। बोल, का चाही तोला ओ? लगथे ओ दिन के मार ले तोर पेट नइ भरे हे, अउ पीटंव तोला। अरे पीटना हे तो पीट ले मोर तन बदन में, फेर प्यार के फूल खिला दे ए उजड़े चमन में। तैं अइसे नइ मानबे ना, साले उजड़े चमन। ले, ले साले, अउ खाबे? ले, ले, ले। मार डरिस रे। अबे चोखे, तैं काबर कुत्ता टाइप दौड़ते हुए आके टकराएस रे? अरे सुंदरी मारे बर दौड़ात हे ना मोर बाप। अबे तो तोला कतना बार बोलेंव, ओखर चक्कर छोड़ दे, अपन साइज के कोनो दूसर खोज लेबे। अरे नहीं बाप, मोला तो सुंदरीच मंगता हे, चाहे ओखर बर कुछ भी करना पड़ जाए। मरबे साले एकाध दिन। अरे मर जाहूं तो मर जाहूं बाप, फेर सुंदरी के बिना जी नहीं सकंव। अबे डेढ़ फुटिया, जौन दिन ओखर बाप ला पता चलही ना, वो तोला फोड़ के रख दिही, समझे? अबे, जो डर गे वो मर गे। अपन ओखर बाप ले भी नहीं डरान बाप। तैं गे बेटा काम से, अब तोर कुछु नहीं हो सके। हो सकत हे बाप, कोनो अइसन तरकीब निकाल के सुंदरी के संग 2-4 घंटा बिता सकूं मोर बाप। तैं एक काम कर यार चोखे, तैं ओखर ले राखी बंधवा ले, ओखर भाई बन जा, फिर तैं दिन रात ओखर घर आना जाना कर सकत हस। अबे तोर बहिनी ले राखी काबर बंधाहूं बे? अरे कोनो तरकीब सोच ना बाप, काबर तैं दिमाग खावत हस बाप? ठीक हे, मैं तोर बर कुछु सोचथंव। हाँ। सोचंव। का आइडिया निकालंव? का तरकीब, का आइडिया? कुछु समझ में नहीं आथे यार। अबे आइडिया, मस्त आइडिया हे दिमाग में बाप। का आइडिया हे मोर बाप? अबे तैं एक काम कर, तैं ओखर स्कूल में भर्ती हो जा, फेर दिन रात तैं ओखर संग रहिबे। अरे का आइडिया देस बाप? छी, छी, छी। अभी मम्मी ले बात करत हंव। फिर बाप, वो कौन स्कूल में पढ़थे बाप? अबे जेपी हायर सेकेंडरी स्कूल में रे। हैं? हाँ। अभी मम्मी ले बात करहूं, मैं जात हंव। छी, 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 थू, साला। ले ना बेटा, खा ले। नहीं खांव। अरे सुबह ले काहीं नहीं खाए हस बेटा, खा ले ना। बोलेंव ना। का होगे, काबर नहीं खात हस? मम्मी सुन ना। पापा ले बोल ना, जेपी हायर सेकेंडरी स्कूल में मोर एडमिशन करा दे। बोल दे ना मम्मी, फिर जो भी बोलबे मैं खाहूं मम्मी। हाँ ठीक हे ना बेटा, बोल देहूं ना। ए जी सुनो तो। का होगे? जब देखबे तब ए जी, ओ जी, लो जी, सुनाओ जी। का होगे बोला? अजी चोखे बेटे का एडमिशन करा दो ना, जेपी हायर सेकेंडरी स्कूल में। एडमिशन? एक स्कूल में कराए रहेंव, 10,000 रुपया दे के एडमिशन, 10 महीना ले जात नहीं हे। अउ जेपी हायर सेकेंडरी स्कूल में हीरा मोती जड़े हे का? हाँ बापू। का बोलेस रे? मोर कहे के मतलब वहाँ पढ़ाई अच्छा होथे बापू। पढ़ाई सबो जगह अच्छा होथे बेटा, पढ़इया लइका बने नहीं होवय। अउ तैं जौन जेपी स्कूल के बात करत हस ना, उहाँ मैं खुद 10वीं में तीन घांव फेल होए रहेंव। अरे सभे आप मन जैसे गधा थोड़ी ना होथे। माँ सही बोलत हे बाप। का बोलेस रे? वो का हे ना बाप, बापू, एक बार जेपी हायर सेकेंडरी में एडमिशन करा दे बापू, मैं एकदम दिल लगा के पढ़हूं बापू, आपकी कसम बापू। अरे जब इतना वादा करत हे, आपके कसम खाथे, त आप ला भरोसा नहीं हे का? अभीचे जाके एकर एडमिशन करा के आवव। अब तोर बात ला काट के मौत ला दावत नहीं दे सकंव ना। का बोलेस? कुछु नहीं, वो जात हंव बोलेंव। एखर एडमिशन आजेच करा देथंव भगवान। ठीक हे? एक नंबर मम्मी, तैं कतका अच्छा mummy. Thank you mummy, thank you, thank you. अरे प्यून, वो न्यू एडमिशन चोखेलाल को भेजो। Yes sir. अरे वो न्यू एडमिशन चोखेलाल को भेजो प्यून। भेज दिया हूँ सर। भेज दियो तो कहाँ है? मैं इहाँ हँव सर। अरे प्यून, ये छोटे बच्चे को किसने यहाँ पर भेज दिया? अरे छोटा बच्चा नहीं सर, चोखेलाल हँव, चोखेलाल। न्यू एडमिशन आय। लगता है हॉस्पिटल से जन्म लेकर सीधे ही यहाँ स्कूल चला आया है बेटा तू। अरे सर, मोर जनम के 18 साल बीत गे हे। मैं 18 के हँव सर, 18 के। मोर हाइट पे मत जाबे सर। ओके मेरे बाप, कौन सी क्लास में एडमिशन चाहिए? जहाँ सुंदरी पढ़थे सर। सुंदरी? अबे ये सुंदरी कौन है? मतलब 12th में एडमिशन दे दो सर। अबे 10th पास हुआ है तो 11 में एडमिशन मिलेगा, 12th कैसे पढ़ेगा? अरे हाइट मा मत जाना सर, माइंड मा जाना। अपुन के दिमाग एक साल आगे चलथे सर। क्या बाप? इतना ओवर कॉन्फिडेंस मत दिखा बे। एला ओवर कॉन्फिडेंस नहीं सर, कॉन्फिडेंस कहिथे सर, कॉन्फिडेंस। जइसे आपके उमर 50 साल हे, लेकिन लगथस तो 25 के रे सर। मैडम मन तो आप ऊपर मरत होही ना सर। मेंटेन करे हे सर। का बात है, का बात है सर, माने ल पड़ही sir. Thank you, thank you. जा, 12th में तेरे को एडमिशन दे दिया, जा। Okay sir, thank you sir. ठीक। Thank you sir. 25 का, 25 का लग रहा हूँ, मेंटेन किया हूँ मैं। अरे वाह, अभी तो मैं जवान हूँ। अबे झिंगुर, अबे टिंगू, ते यहाँ भी आ गेस मोर पीछा करत करत। अरे तोर बर तो कहूँ भी जा सकत हँव मोर जान। लगथे तोर मौत मोरेच हाथ लिखे हे। अरे मार दे ना त। लगथे तोर मौत मोरेच हाथ लिखे हे साले। भग जा यहाँ ले। अरे ते जहाँ भी जाबे मैं पलकें बिछाहूँ, हाँ। तोर नाम के सहारे जी लेहूँ, हाँ। अब तोरेच हाथ म मोर जिंदगी हे मोर जान। तोर हाथ ले जहर भी देबे तो पी लेहूँ, हाँ। अरे वाह, ये तो शायरी बन गे। का बात है, वाह चोखेलाल वाह। का बात है, ओए सुंदरी, कइसे लगिस मोर शायरी? साले, बहुत आशिकी छाय हे तोला। मोर स्कूल तक पहुंच गेस। अभी बतात हँव तोला। पीछा करबे। ले, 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 ले। अउ ले, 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 ले। ए लड़की, क्यों मार रही हो इस बच्चे को? सर, ये मोला छेड़त रहिस हे। ये छेड़ रहा था तुमको? अरे इसकी हाइट तो देखो, ये भला तुमको क्या छेड़ेगा? सर, एकर हाइट पे मत जा, बहुत सियाना है ये। स्कूल ड्रेस पहन के स्कूल में घुस आए हे, जबरदस्ती। देथँव तोला। ए बाप, आप कुछ बोलो ना। मोला मारत हे, आप देखत हव। मैं एडमिशन ले हँव, ओला बता ना। अरे नहीं रे बेटा, ये अपना स्टूडेंट है, अपने स्कूल का नया स्टूडेंट, एडमिशन लिया इसने। ए, का बोलत हव सर आप? हाँ, सही कह रहा हूँ। ऐसे बच्चों को प्यार की जरूरत है। ए, समझेस? सर का बोलत हे? मोला प्यार के जरूरत हे, समझे? इसे खूब प्यार दो, इतना प्यार दो कि अपना सारा गम भूल जाए। Sir, sir, sir. हाँ, समझ गई ना? खूब प्यार दो इसे। ओए सुंदरी, समझ गेस ना प्रिंसिपल सर का बोले हे? तोला खूब प्यार दँव। अरे दे ना त दे ना। हाँ। अउ प्यार चाहिए। ले, ले, ले। अउ प्यार चाहिए। अउ, अउ, ले, ले, ले। साले टिंगू, ले, ले, ले। अउ चाहिए। आज बर इतना ही काफी है, बाकी बाद में मोर जान। ले, ले। प्यार चाहिए। हट, साला टिंगू। ए वाला हे बोली तो। अरे, ये वाला मोला समझ नहीं आथे रे। हाय सुंदरी। ते यहाँ भी आ गे रे कुत्ता के पूंछ। ए, प्यार ले बात कर। मैं अपन क्लास में आय हँव। प्रिंसिपल का बोलिस पता नहीं तोला? यहाँ ले जाबे कि नहीं? नहीं जावँव। ए, चल रे, हट। ए, चल हट, बोले हँव ना तोला। नहीं हटही ये। ते यहाँ ले जा। फोड़ डालहूँ साले, भाग यहाँ ले। ले तो मार के दिखा। देथँव तोला, ले, भाग, भाग, मजा आ गया। ए, ओती हट रे, चल, चल। Good morning, ma'am. Good morning. Good morning, good morning, good morning. Sit down. Madam, good morning. Madam, good morning. Madam, good morning. Madam, madam, good morning. ए बच्चा काखर हे अउ इहाँ का करत हे? अरे बच्चा नहीं मैडम, मैं चोखेलाल झुनझुनवाला, न्यू एडमिशन। न्यू एडमिशन हे त सर में चढ़बे रे का? चेयर में काबर खड़े हस? नीचे बैठ। अरे बैठ के दिखे नहीं ना मैडम, एकरे बर तो चेयर में खड़े हंव। अरे दिखत नहीं हे त सामने आके बैठ जा ना। अरे चाहत तो महूं हंव मैडम, फिर वो सामने वाले बैठन नहीं देवय ना। एक मिनट, ए लड़की, तैं पीछे जाके बैठ वो, अउ तैं सामने आके बैठ रे। हाँ madam, thank you madam, thank you madam, का बात है। त सुंदरी, तैं ए बता के इंसान के अउ जानवर के बच्चा म का फरक हे? मैम, गधा के बच्चा बड़ा होके गधा बनथे अउ उल्लू के बच्चा बड़ा होके उल्लू बनथे। सही बोलिस हे मैडम, सही बोलिस हे, एकदम परफेक्ट बोलिस हे। वेरी गुड। अउ इंसान के बच्चा? मैम, इंसान के बच्चा बड़ा होके गधा भी बन सकत हे अउ उल्लू भी बन सकत हे, एखर जइसे। चुप। अच्छा चोखेलाल। जी मैडम। तो तैं ए बता के बड़ा होके तैं का करबे? का करूं, का करूं, बड़ा होके का करूं? हाँ मैम, मैं बड़ा होके शादी करूं। अरे, मोर कहे के मतलब हे, तैं बड़ा होके का बनना चाहत हस? मैम, मैं बड़ा होके का बनना चाहत हंव? दूल्हा बनना चाहत हंव। अरे मोर बाप, बड़ा होके तैं का हासिल करना चाहत हस? मैडम, मैं बड़ा होके का हासिल करना चाहत हंव? का बोला? हाँ, मैं दुल्हन हासिल करना चाहत हंव। अरे, बड़ा होके अपन माँ बाप ला का देना चाहत हस? मैडम, मैं अपन माँ बाप ला ना दू पोता देना चाहत हंव। अरे मोर बाप, तोरे जीवन के लक्ष्य उद्देश्य का हे? उद्देश्य है ना मैडम, हम दो, हमारे दो। ओहो। अब मैं का पढ़ाऊं तोला? अरे मैडम, निकाह पढ़ा दो सुंदरी के संग मैडम। ओहो, तोर मालिक भगवान ही हो सकत हे, तोर कछु नहीं हो सकय। हाँ। बिहा करबे? हम तो मर दो। बिहा करबे? ले, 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 बिहा करबे, बिहा करबे? ले, ले, बोल ना, बोल, बोल।